लिकड़ घर ते बाहर। तेरे मैं बताऊंगी, तू बड़ी चौधरण बन रही है के, हैं? तेरी नौकरानी हूँ। तेरे ते जो काम को वो तू करती ना, सारी हाण लुगाई आगे मेरी चुगली करे जा। के बात, तू खड़ी हो, तू नू पट्टे में ना। ले, ले। बेटी, ना मारे ना, जो के करूँ है? बेटी। तू काम मान के करे है। ये बेटी, बेटी, झूठे लबोसड़े मतना तारे मेरे आगे। देख, आंसू दिखाइए, मेरे आगे आंसू ना दिखावे। ना। मेरे ये आंसू काम करे कोनी। दिखेगा, छोड़ा। क्या करण लाग रही हूँ? क्यों मारण लाग रही माँ के? मारण आले काम करे है या? बेटा। तने मेरे ऊपर हाथ क्यूकर उठाया? दांव उठाया, माँ के कितने मार दिए तने? मारूंगी, तू कौन है मन्ने रोकण आला? हाथ हटा ले, पर ना बगा दूंगा। ना बेटा, घर ना तू क्यों उजाड़। हाथ जोड़े, तेरी वजह से सारे ना। ये बुढ़िया के ऊपर, मेरे ऊपर हाथ उठाओगा तू? और के करूं? ठाणा पड़ा मजबूरी में। तू ध्यान रख ले, कोर्ट के चक्कर कटवा दूंगी, ठीक है? जा। कदे अपनी जान में स्याणा बनता हो। जेल करवा दी हमारी, कित्ते चली जा, जा। जेल करवा दी, डट जा, मैं ईब लेके आई अपना गाबा ठा कने। राजवीर, तू ए मान जा बेटा, अपना घर बसा ले, मेरे कारण हो रहा है ना बेटा, मैं सारे काम कर लूंगी। बहू ने रोक ले, अपनी बेइज्जती हो जाएगी, नू कह देंगे। बहू ना रुके बे, ठीक है? अपना ढूंढ, अपने आप बसा लो, थारा काग बोला के थारे घर में। आप आ जाएगी 2 दिन में चक्कर काट के। ना बेटा, अपना घर ना उजाड़े, लोग नू कह देंगे कि अपना बेटा का ए घर उजाड़ दिया इस माँ ने। हाथ जोड़ूं रे, बोल ले बहू ने। तो माँ, इसके तू लक्षण तो देख, इस पे घर का काम होंदा ना, तेरी सेवा होंदी ना, के करेगी आड़े रह के ना, जाण दे इसने। बेटा, काम मैं कर लूंगी, अर मेरी चिंता ना करे, इतना तो मैं करके खा सकूं हूँ। बहू ने बुला ले। ठीक से, जाऊं ले। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। तमन्ना, कोई बात नहीं, गलती होगी, आज पाछे ना ठाऊं तेरे पर। कौन सी गलती? तू मन्ने अपनी पसंद ते लेके आया था ना, मेरी बिरान माटी करण ते लेके आया था के? अरे तो के करूं, माँ पै हाथ ठावै ना, मेरे छो उठ जा है। अच्छा, अर वा मन्ने किमे किमे कहे जा जबर। यार, वा के कहवै तने? वा सब किमे कहवै है, तने दिखती कोना कि तेरी माँ है। असली रांड है वा। रहण दे तू। मैं समझा दूंगा, कोनी कहवेगी। ओ, ये जोड़े हाथ, मन्ने अपने घरां जा लेण दे, तेरे घरां कोनी बसे मेरा। देख, गली आले तमाशा देखे हैं। दिखण दे। अरे, मैं माफी तमाशा दिखेगा जब तो तुम सुधरोगे। कोई बात तुम सुधरे कोनी। अरे, मान्या कर, तू कित जाओगे? तू जाएगा अपने घरां। वो तेरा भी तो घर है। मेरा घर कोनी है, मेरा घर जो है ना, उस घर में मैं जाऊँ। स्याणी, मान जा, बसा ले अपना। जब तक तेरी माँ जीवे, इतना कोनी बसा अपना, उसके घेट्टे में गूठा दे दे तेरी माँ रांड के। जा, मन्ने देख लिया, तन्ने कोनी बसाणा, जा चली जा। चल। तन्ने तू अपना काम करना है, देखे ना माँ रांड का गुलाम है। चाबी लाइए संदीप। बाबू। तमन्ना, क्यों गए? रो क्यां तै है? मैं उन्हें छोड़ के आ गई बाबू। मन्ने तो बेरा ही था उनका किसे से हुए। मेरी सासू उन्हें भड़का दे है, फिर वो मेरे मारे पीटे है, भूंडी भूंडी गाल दे है। बेटी, तेरे ते पहला ही समझाई थी, नंगड़ सा है, फिर तू कोनी मानी, बोली ब्याह कराऊं तो इस गेल ही कराऊं, देख लिया होगा। करा तो अच्छा खातर ए था, मन्ने के बेरा था, मेरे कर्म माड़े हैं। सुसरा कमाया तो जांदा कोनी, हांडी जा चक्कर काटदा किते किते। हाँ, न्यू एकदम कुकर है, ना तन्ने फोन फान करया बेबे? भाई, एकदम जात आ गई। गली में मेरे घणे थप्पड़ मारे उनने, दोनों जणा ने, उसकी माँ ने भी और उन्ने भी। न्यू उसकी छुट्टी हो रही है के? बिना काम छोरी का मारण ला रहा, या पाथर की बन रही है, उनकी मार खाई जाओगी। तू मेरे धोरै फोन कर देंदी, मैं सीधा पुलिस लेके आंदा उड़ै। चिंता ना करे बेबे, इब तेरे थप्पड़ मारे है ना, तेरा भाई सै, बदला लेवा इन थप्पड़ा का, अपना घर में रह। नू भी कहे, तू इसी निर्भाग है, हम के इतना कोई भी ना उठे। कोई बात कोनी, हम ओटांगे ना, म्हारी छोरी है तू, उनका आंख्या में ढीठ नहीं आ जाएंगी। मेरा सिक्का खोटा था, नहीं उनका नसीब में कड़े बहू थी। जब तू मान जांदी ना, हांडर सुसरा, रांडा इतनी। कोई बात कोनी बाबू, होनी का फेर होया करे, ठीक सै, ये भी उल्टी होनी आपां चला देंगे उनके ऊपर। तू चिंता ना करे, उनका ऐसा इलाज बांधूंगा, समझ में कोनी आवे। तू आड़े रह, अर आण दे कुणसे नै, मैं देखूंगा। अरे गोड्डा पे डंडके नहीं मारांगे, लंगड़ांदे हांडेंगे। मैं तो छोड़ आई बाबू नै, सारा सामान ले आई अपना। ठीक करया, घिसड़ा दूंगा एक एक नै, छोड़ूं कोनी। जा भीतर, कर ले आराम। अर फोन फान आवै ना, कोई जरूरत कोनी ठाण की। संदीप। हाँ बाबू। कोई न कोई चक्कर चलाणा पड़ेगा। चिंता ना करे बाबू, तेरा बेटा में दिमाग सै ना, दिमाग के ऐसी चोट मारांगे, बेरा भी कोनी पटेगा। बस इसा ए काम करणा उन गेली। कोनी मानी वा, अर जाण दे। भाई, अच्छी बात तो कोनी है। राजबीर। आ जाओ भाभी, बैठो। तो लोटा दे दे। बैठ जाओ। चाची नै छोटा मन ना करै। देख ना गुंजन, मैं तो किमे कहती भी कोनी। आगे आगे काम करी जाऊं और फिर भी बोली जाए, ऊपर तै थप्पड़ और मारे। मैं समझ सकूं हूँ, जो अपने सासू ससुरे की इज्जत नहीं करती, तो अपने माँ बाप की कित तै कर लेगी? और बाकी तू भी बावला था, नू गली में जुलूस काढ्या करे के? तो के करूं भाभी, काम करे वा जुलूस काढण आले। हाँ तो कोई बात ना, चली जाण देवे, ग्वाल में सारे रुक्के मारण लाग रहे हो तुम। अरे मेरी माँ पिट्टी हाडी गेर के ना आड़ै। मारया करे के कोई? लड़ाई माच जा, मुंह की होया करे लड़ाई, थापड़ां की होया करे। तू भी बावला है, वो मना लेता उसने, मारने जरूरी थे उसके? बावली बात करे चाची, उसने हाथ ठा दिया, तेरे मार दिए, वो तो कति नीचता पै आगी। लुगाई तो है कोनी, पागल सै वा तो। बेटी के कहूँ, लोग तो है ना समझदार नै कहंगे, नू कहंगे थम तो बड्डे स्याणे थे, थमने तो सोचणी थी। अर मन्ने के इज्जत करवाणी, मन्ने तो दो टूक चाहिए, किसे कूणा में पड़ी रहती मैं। तो चाची, ये दो टूक तो कुत्ता भी खाया करे, और तू तो फिर भी इंसान सै, तेरी गेल्यां तो जिनावरां आळा बर्ताव करे हैं, शर्म तो है ही कोनी। कोई बात ना, सब किमे सहन कर लूंगी, पर यो बर्दाश्त ना होवे, बैग ठा के चली गई बोल। और वा किसी दिन तन्ने मार देगी, फिर के करेगी? इसके धोरै तो माँ चली जाएगी, बहू तो और भी आ जाएगी। बेटी, मैं अपणा बेटा कान्ही देखूं, इसका घर बस्या रह जाएगा? माँ, उसने कोनी बसाणा घर। अरे भाभी ने देख ले, इनका घर में कीड़ी लग का खुड़का कोनी होंदा। अर वा रोज जुलूस काढै आड़ै। तो राजबीर, तेरी भी गलती सै। अगर तू शुरू में इसने सर पर ना बैठावे ना, तो घर का यो हाल नहीं होवे। भाभी, किम्मे कह ले, जिसने जाणा है ना, वा जावेगी। अर यो घर तो खिंड गया इब। कोई बात ना देवर, अपनी माँ का ध्यान राखिए, जितनी सेवा हो ना, उतनी कर इसकी। इसका हाल मेरे तै देख्या नहीं जाता। ठीक सै माँ, मैं चाय बना के ले आऊँ तेरी खातर। अरे भगवान। हाँ। म्हारे कानी भी देख ले, कड़े ध्यान सै। के ध्यान सै स्याणा? आधा घंटा हो गया मन्ने आड़े बैठे ने। माँ आओगी, चाय बनाओगी, कित जा रही थी? मैं लोटा देण जा रही थी चाची हर के। अर जो चाची का हाल कर रख्या ना, वो कोई भी देख ले ना तो उसकी रूह कांप जाए। किसने कर दिया? उसकी बहू ने रोला मचा रख्या है और गई सुसरी छोड़ के ने, गंदे खानदान की। फिर राजबीर था, उसने कोनी किमे? राजबीर को तो गाल में धक्के मारे हैं। न्यू कह, तू सै कौन मेरा? पहला तो आगी मुंह ठा के ब्याह करके ने, अर इब उसने न्यू कह, तू सै कौन मेरा? सही बात है, किसे के किसी आ जा भाई, किसे के किसा जाम जा, किसने बेरा हो है। देख, किसे के सासू सै तो उसकी वा सेवा कोनी होंदी। अरे तेरे सासू नहीं है ना, तो तेरा न्यू मन करी जा है, जब मेरी सासू होंदी तो कितनी सेवा करूँ। हाँ स्याणा, मेरा तो खून फूक गया जब वा बुड्ढी रोवै थी ना मेरे आगे कि मेरे मारे, हाथापाई करे, गात में बाकी नहीं रही। जी तो ऐसा करै था उसके वड़े मारूं दो लपटे। स्याणी, तेरे भीतर में दया भावना है, ज्यां तै तेरा ऐसा करणा मन करया ना। इसी इसी लुगाई है, दूसरे ने पिटता देख के खुश होया करे, लेकिन यो तेरा अच्छा गुण सै, होना चाहिए लुगाई में। तो एक बात नू बता, घर में माणस के हैं, तीन ए तो हैं। समझी कोनी, जिसने दूसरा माणस देखे अच्छा नहीं लगता हो, वो तीन माणस हो गए, उसने कुकर देख लेगी वा? कई इसी भी निर्भाग लुगाई हो जा, आपका धणी भी अच्छा कोनी लागे देख्या, अर वा इसी लुगाई सै। सही कह स्याणा। लेकिन करया के जा, आपां जै किसे नै समझावांगे अर नहीं समझे तो अपणा जी दुखावैगा। इब तू समझा के आई होगी, तेरे आगे रोई होगी, उसके आंसू देखे होंगे, तेरा जी दुखवाया होगा ना। हाँ। इब देख, मेरा सोच के जी दुखवाण लाग रहा है, तो तू ओड़ै गई थी। कोन्या स्याणा, कलयुग आ रहा है, कोई किसे का कोनी, सब धन, मोह, माया, लुगाई में पीछे भाज रहे हैं, किसे नै किमे कोनी दिखता। मैं बताऊं, के है, टाइम का हिसाब किताब है, जिस तरह भी टाइम आंदा जा है ना आगे, तो न्यू ए होंदी जावै है। फिर स्याणा यो काल चक्कर सै, और घूम कर जब गले में घल्लै है ना, तो बहुत भूंडी ढाळ दौड़ावै है। आज या इसकी बिरान माटी करी है, तो काल बालक इसकी बिरान माटी करेंगे। वो तो देखो भाई, बाद की बात है, लेकिन या बणदी आई है। जिसने भी अति करी है ना अपणा माँ बाप के लिए, उसकी औलाद ने उसके लिए वाए बणाई है। भाई। हाँ। मैं तो तन्ने ढूंढूं थी, एक बात पूछणी थी। बोल, के बात सै? उनके गाम में तेरा कोई जाण पिछाण आला हो तो बेरा लगवावै ना, उनके घर में के चल रहा है, के ना। बावली हो रही है के? इब भी तन्नै उन्हें की चिंता है के? साले सांझ तै पहली मर जाओ, आपां नै के मतलब है? अर छोरी, इतने तेरे मार लिए, धक्के मार के तू घर तै काढ दी, फेर भी तन्नै उन्हें की चिंता। भाई, चिंता तो सै, पर मैं नू चाहूँ हूँ उस घर में मेरी चालै। सुण, आज तो तन्नै या बात कह दी है, आगे आइंदा या बात ना कह दिए। चुपचाप अपणे घर नै रह, जिसा काम बणै काम कर ले, नहीं दो रोटी मिले सुथरी ढाळ तो खाई जा। ठीक सै भाई। उन तै मन्नै नफरत होगी है, उनका नाम भी नहीं आणा चाहिए आगे। वो तो ठीक सै, मेरी सासू एक काम की कोन्या, वा भड़काई जा उन्नै। उसे का जाम सै वो, ठीक सै, जिसी माँ उसा बेटा। ठीक सै भाई। ना कोई मतलब कोनी, किसी प्रकार की जरूरत हो तो मन्नै बताइए। ठीक है। कोई रोक टोक नहीं है तन्नै, तेरा घर सै ना, पहली भी रहा करदी इस घर में, इब भी न्यू रह ले। ठीक सै भाई, रह लूंगी, तू छोह में ना आवै। मन्नै तो बस न्यू ए पूछी थी, कोई जानकार हो तो बता दिए। बताऊं, तेरे ते उस दिन भी कही थी, उसका कल ही फोन बाजे था, और ब्लैक लिस्ट में नंबर गेर दे, जब तू चाचा कानी जा रही थी। ठीक सै। बाबू, दे दे 5000 रुपये। के? 5000 रुपये? के करेगी बेटा? बाबू, टूर जावै है अर उसमें जाऊंगी। बेटा, अपणे घर का ब्योंत देख, अर तू ना घणा खर्च करे है। ब्योंत नै के हो रहा बाबू? तेरे कोई पांच सात छोरी थोड़ी है, मैं एक ही हूँ। बेटी, बात एक ही पांच की कोनी होंदी, जितने खर्चे नाजायज करे है ना, उन तै बचना चाहिए इंसान नै। मन्नै कोनी बेरा बाबू, मन्नै तो रुपये चाहिए तो चाहिए। क्या के रुपये चाहिए? बिगड़ती आ है बाबू, लाड प्यार हो खुआण प्याण का, रुपये देण का नहीं। या इब्बे तै इतनी कूदै है, अर आगले घर आ जागी, फिर उड़ै के जा करेगी? ये तो फिर के बात होगी, बालक सै। ना बाबू, इब्बे तो बालक बिगड़ै है, जै इब तू इसनै ढील देगा ना, तो आगले घर जाकर जा करेगी या। बेटी, इसा किम्मे कोनी होंदा, तू तो न्यू करण लाग रही है। बाबू, मैं सही कहण लाग रही हूँ। आज के बाद ना आलतू फालतू खर्चा नहीं मांगेगी। तो भाभी, टूर जावै है। टूर टार हो रहा है, घर तै बाहर भी नहीं जाओगी, अपनी पढ़ाई में ध्यान रख। बाबू। बेटा। चल। बाबू। ये तो तू आराम तै कह दे, उन तै ठीक है तुम्हारे बेटी। आप मेरी बात नै गलत ना मानो, मन्नै अपनी जान तै ज्यादा प्यारी लागै है। जो गाम समाज में चाल रहा है ना, आपनै कोनी बेरा, मैं देखूं हूँ। जितना बालकां नै सिर पर बैठा ले ना, उतना ही बालक सिर में खड़े करे हैं। तो मैं तन्नै कहूँ हूँ, जितना दाब कर रखोगे, उतना ही काबू में रहेंगे। और नू ना सोचो आप कि मैं इसनै धमकाऊँ हूँ। एक दो थप्पड़ लाग गए ना, तो अपने आप अकल ठिकाणे आ जाएगी। इसनै बेरा पाट जाएगा कि मैं इसनै गलती में धमकाऊँ हूँ। इब या नू कहै मैं टूर पर जांगी, उड़ै जांगी, फिर ना किसका बालक किसा हो, के बात हो जा अर के इसनै इसके कान भर दे। फिर बाबू, बालक तो अपना ही खराब होगा। बेटी, बेरा मन्नै भी है, तू सही बोल रहा है, पर आजकल जवान बालक नै धमकाण का धर्म कोनी, किमे सोच जाएगी। बाबू, अगर या सोच कै उसनै धमकाओगे नहीं, तो फिर तो वा बिगड़ेगी, फिर मेरे तै ना कहियो। ये तो ठीक सै बेटा, तू कर ले, तन्नै ठीक लागै नू। लग गया माँ किमे आराम? ना भाई, आराम तो घाट ए है। एक काम कर, आड़ै की दवाई कोनी लागै तेरी, भैणी दुआ ल्याऊं, उड़ै बढ़िया अस्पताल है। अरे, जै बाद में एडमिट कर लेंगे, के बेरा कै दिन लाग जा। अर उरै यो घर नुए पड़्या रहोगा, कौन संभालेगा इसनै? तो हो जाइए एडमिट। ना। बीमारी तो दवाई लेओगी जब ए ठीक होगी, नू कोनी होवे, नू तो दूनी बीमार होंदी जा है। अरे ना रे, मैं ठीक हो जाऊंगी। डॉक्टर है ना, निरे तो चेकअप लिख देंगे, और मेरे बस की कोनी इतने चेकअप करवाने। चेकअप तो करवाने पड़ेंगे माँ, जब ए ठीक होवेगी, खाट पे पड़ी पड़ी ठीक ना होवे। मैंने तेरे तै के कही है, तू मन्ने 2-4 दिन की दवाई ल्या दे बस। महीना हो गया उस गाम आले के चक्कर काटदिया नै, मन्ने तो दूनी और बीमार लागे है, किते आराम कोनी लागदा तेरे। भाई नू बता, दवाइयां का काम तो दवाई करेगी, पर जो दुख है वो क्यूकर कम होगा? तेरे तै देख्या कोनी जा, अकेला लाग्या रह काम में। मन्ने के नू सोची थी, ब्याह पाछे तू नू दुखी होगा। सोची तो मन्ने भी कोनी थी माँ, पर इब बने के, गई वा, जाण दे, उसने याद करके ना नू माड़ा मन ना करया कर। भाई, तू जा कर लिया, छोटा बाप का कोनी हो तू। अर जे कहता हो तो मैं उनके पैरां में पड़ जाऊंगी, मना लूंगी बहू ने। किसी बात करे माँ, इब मैं जांगा ना, उनका और ऊपर न मुंह हो जागा। मानना कोनी मेरी बात। मान तो तू जा, अर खड़ी हो, चल तने हॉस्पिटल में लेके जांगा बहनी। घर कौन संभालेगा, नू तो बता। घर में अपने टूम पड़ी सै, वो म्हैसां का है, वा भाभी कर देगी गुंजन, भाई राजेश रहा, उसने कह द्यांगा। अरे दूसरा कै दिन काम करेगा, नू बता। 2 दिन, 4 दिन, 5-6। ए माँ, हारी बीमारी में पड़ोसी काम आए जाया करे, काल नै उनके किमे दिक्कत हो जा, आप ही कोनी कर द्यां। अरे, ठीक सै रे, कोनी मानने तू चाल। ठीक सै, मैं ले आऊँ इतने किमे रपिये रापिये और फिर दुआ ल्याऊंगा दवाई। इनकी सेवा से बढ़कर कोई दूजा फर्ज नहीं। मैं तो आपके धोरे आऊँ था। बता। वो मेरे लिए माँ ज्यादा बीमार होगी, मैं उसने बहनी दवाई दुआ ल्याऊँ यार। आप थोड़ी देर नै म्हारा घर संभाल लियो यार, अर म्हैसां कर दियो यार। राजवीर, के छोटी बात करे है, मैं संभाल लूंगी बडेर आला, और सानी भी कर दूंगी। चाची घणी दिक्कत तो ना है? दिक्कत का तो भाभी आपने बेरा ही है, उसके के बीमारी हो रही है, कितनी दवाई दुआ ली, आराम कोनी होंदा। ज्यां तै मैं नू सोचूं हूँ, बहनी दवाई दुआ ल्याऊँ, उड़ै बड्डा हॉस्पिटल है, दाऊँ चेकअप चुकअप कर लेंगे। ठीक सै देवर, बिहाणी में बडेर आला चेकअप करवा दे, के बेरा बीमारी का बेरा पाट जा, अर आराम हो जा तगा जत, है ना? नहीं तो तू एक काम कर दे, चाची ने म्हारे धोरे छोड़ दे, तू अकेला कित कित खड़ा रहेगा, मैं संभाल लूंगी सब क्यां नै। इब बाहर तने नौकरी का भी देखना पड़े है, डांगरां का तू करे है, अकेला दुखी हो रहा है। के करां भाभी, दुख तो ये कर्मां में लिखे गए, ये तो भोगणे पड़ेंगे, अर नू के छोड़ी जाया करे। कोई बात ना देवर, हिम्मत का तो राम भी हिमाती हो है। अपने किते बोलते पितरां पै तो रहने, के बेरा भगवान सब ठीक के कर दे। सही कहो भाभी, बोल लांगे। करेगा जो भी भलाई के काम, ये घर में सुख शांति हो जाए। और वो बुड्ढी ने तो उसका ही नाम रह जाएगा। हाँ बाबू, कै दिन होगे, उनका ना तो कोई अता पता, ना उनका फोन आया। कदे उनके दिमाग में किमे चाल तो नहीं है? या मैं सोचण लग रहा हूँ बेटी, तेरी उस घर में जिब्बे चाल सके है, जब सब किमे उनका तेरे नाम हो जा। तो बाबू, मैं भी तो न्यू ए चाहूँ हूँ, यो काम होवे क्यूकर? यो काम होण खातर तन्ने उड़े जाणा पड़ेगा। राजी राजी बोलिए बेबे, वो के तेरा मारो और के तन्ने वो गाल बको, उनकी सहन करिए। बेरा के है, वा प्रॉपर्टी नाम कराणी है तन्ने आपके, किसे तरह भी करा ले। फिर हम आप देख लेंगे उन्हें। फिर उस घर में तेरा ही राज रहोगा। मैं भी न्यू ए सोचूं थी बाबू, किमे ना किमे खेल तो रचना पड़ेगा, जब ये प्रॉपर्टी मेरे नाम होवेगी। नहीं तो वो तन्ने भूल जाएंगे, याद ए कोनी करदे। तड़के वो दूसरा ब्याह कर लेगा, तेरी जिंदगी बर्बाद हो जाएगी और दूजे पर का दाग लाग जाएगा। ना भाई, ब्याह तो मैं उसके किसे और गेला ना होने दूं, बिरान माटी ठाडी कर दूंगी। बिरान माटी पाछे करांगे, पहला जो तेरे ती काम कही है ना, वो कर। ठीक। दोनों कर बेबे, के आओ लेने और के ना आओ, तू चली जा। और जांदी नू कदी मेरे पे गलती होगी, गलती होगी, माफी मांग लिए। बेरा है, मीठे बोल की काटै है। थारी सारी बात ठीक सै, मैं उड़ै जाके कागजां पे साइन करवाऊंगी, तो के वो कर देगा? बेटी, दुश्मन जब ठाडा हो ना, तो वो ताकत तै ना मरया करै, शांति तै मरया करै, वो भी दिमाग लगा के। तू जमा ठंडी हो जा, जांदी पैरां में पड़ जा, माँ, पति देव, नू बण के दिखा दे, तेरे जैसी कोई सै ए कोनी। जब तेरे विश्वास में आ जा ना, जब काट दिए उननै। फिर एकदम तो मैं जाकर राजी राजी बोलूंगी, तो सत्तर ढाल के शक होंगे उनके मन में पैदा। किम्मे कोनी होवै। तू जाके नू कहिए ना, मेरा पछतावा है, मन्नै गलती करी है। इब बेरा पाट्या के परिवार तो परिवार हो है, बाहर का कोई कोनी होंदा, ना मेरा बाबू ना मेरा भाई, थाम ए सब कुछ हो, मैं उनका सहारा कूद्या करदी, एहसास हो गया, इब थाम कहोगे उस तरह रहूंगी। कोई झूठा मूठा कागज लगा लुगू के ऊपर नीचे, करवा ले साइन। बाबू, इस छोरी में दिमाग कोनी, जब ए बेरान हो रही है या, दिमाग तै काम लेवै बेबे। भाई, मैं सारी बात समझ गई। ये मन्नै न्यू भी बेरा पाट गया, वे साइन क्यूकर करवाणे हैं। बस तो। बीए एमए तू कर रही है, ज्ञान तो नवाए बात का खगड़िया तिक्का कोनी। अरे बेटी तो मेरी ए है, समझाणी पड़ै है। अरे इसकै सारी समझ में आगी के करणा है। सही कह बाबू तू। राजवीर। हाँ भाई। तुम्हें टेंशन ज्यादा है तुम्हें यार। टेंशन का तन्नै बेरा है भाई, माँ की आसंग कोनी रहंदी, अर वा तन्नै बेरा है जिसी सै उसी। भाई देख, मानूं हूँ मैं तेरा कुछ भी कोनी, लेकिन एक अच्छा पड़ोसी होण के नाते तेरे तै समझाण का फर्ज बणै है। देख, इसा कोई घर कोनी जिसमें दो बासण नहीं खुड़कदे हों। धणी बीर का रोला है, नुए होंदा रह है, चालदा रह है। हैं, इब वा चली गई छोड़ के, देख कितना बिरान माटी हो रही है। नूने तेरी माँ की देख, वा बीमार सै, तो एक की जगह रहेगा भाई, चाहे नौकरी तै ल्या, चाहे दवाई दुवा ल्या। मेरी मानै तो नू ज्ञान कर, किम्मे हल्की कोनी होंदी यार। चल्या जा, हाथ पां जोड़ ले, लिया, देख घर उजड़ रहा तेरा। भाई राजेश, हाथ पां जोड़ के ले तो आऊं, पर मन्नै बेरा है, वा घर कोनी बसा सकदी, उसके लक्षण ही कोनी। भाई देख, बसाण की तो बात या है, लुगाई का ना मत गुद्दी पाछै हो सै, जिब वा हावी हो ना, आदमी नीचे खींच लेणी चाहिए। देख, अपणा घर बसाण खातर इंसान नै हालात तै समझौता करणा चाहिए। अरे मन्नै तो इतना झुक लिया, पैर लग पकड़ लिए उसके, मानदी कोनी। नू कह है, तेरी माँ के घेटी में गूठा दे दे, जब तो तेरे मैं रहूं, ना छोड़ के जांगी। इब तू ए बता, मैं के करूं? भाई, फिर तो नू कहा करै ना, हर घाव का इलाज नू का समय होया करै। टेम लिकड़न दे, उसकै आप समझ में आ जाएगी। जिस दिन समझ में आवैगी ना, उस दिन वा उल्टी भी आ जाएगी। मैं भी नू ए सोचूं हूँ, समझ में आ जा तो यो ढूंढ बस जा, ना ताला लागेगा इसका तो भाई। नू है, आदमी का टेम सारे दिन एक सा कोनी रहंदा, कदे ओले लाग रहे हैं, कदे सोले भी लागेंगे। आवैगी समझ में, इसी बात कोनी। बाकी भाई नू है, अपणा आप नै संभाल, जै इस भाई की कोई जरूरत हो ना, किते भी काम में धंधा में, तो आधी रात नै तैयार पावैगा। नू ना सोचै मैं दूसरा हूँ, तेरा पड़ोसी जरूर हूँ, लेकिन मैं तन्नै भाई मानूं हूँ अपणा। थारे बरगे भाइयां का ही तो साथ सै, जब भी तो टाइम पास हो रहा है, ना तो कोनी हो वार। भाई नू कहा करै, घर के दूर और पड़ोसी लोवै, हम तो भाई उस धर्म का पालन कर रहे हैं। बाकी भाई तन्नै बेरा है, चाची बीमार सै, तेरी भाभी नै कह दूंगा, जरूरत पड़ जिब फोन कर दिए, वा बणा के रोटी दे जाया करेगी। ठीक सै भाई, इसे में परेशान हो रहा हूँ मैं तो, बनाणी कोनी आंदी रोटी। पर चिंता ना करै भाई, तेरी या परेशानी है ना, देख जितनी म्हारे जी में है या कर सकां हां, उतनी दूर करांगे। ठीक सै? ठीक सै भाई। चाची, यो के हाल बणा राख्या तन्नै अपणा? बेटी, दवाई लेण लाग रही हूँ, धीरे धीरे होगा आराम। बढ़िया सी दवाई ले आओ, जो तगाजे तै आराम हो जा। हो जाएगा। अर मैं तो शुक्र मानूं तेरा, तू आ जा है, एक आधे घर के काम कर जा, मन्नै संभाल ले है, ना तो बेचारा राजवीर अकेला दुखी हो जावै। चाची, आपां घर कुणबे के हां, न्यारे कोनी। अगर मैं तेरे दुख में काम नहीं आऊंगी, तो और कौन आवैगा? अच्छी बावली बात करै है। बेटी, जब तमन्ना आ गई है तो। राम राम। आगी सोधी? क्यों शर्म भाज रही तेरी? हाल देख तेरी सासू का, ना जी पा री ना मर पा री। इन्ने टाइम पे दो रोटी बनाण जोगी कोनी के तू? कोई ना, माँ, मन्ने माफ कर दे, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी, मैं समझ ना पाई आपने। कोई ना बेटी, बालकां तै गलती हो जाया करे। ठीक सै चाची, तुम करो बात, थक हार के आई है। अर दोबारा मैं तन्ने कहूँ, गलती ना करियो। अगर कुछ मनमुटाव हो ना, तो बैठ के बात कर लिया करें, गाल में जुलूस नहीं काढते। आज ये बुरा ना मानिए इसकी बातां का, तेरे पाछे तो इसने संभाला है म्हारे तै। माँ, एक इंसान की अच्छाई का जब बेरा लागे है, जब वो उसतै दूर हो जा है। पर मैं जब अपने घर आ गई ना, जब मन्ने बेरा पाट्या कि तन्ने मेरे बारे में कितना सोचा और तू कितना मन्ने चाहवे है। माँ, बेबुद्धि में मन्ने तेरा बहुत घणा अपमान करया है। मेरी धर्म की माँ है तू, तेरे तो मन्ने पैर धो के पीने चाहिए थे। कोई बात ना बेटी, नासमझी में हो जाया करे ये बात कई बारी, पर कोई ना, बीमार ना होइए, सब कुछ ठीक ठाक हो जाएगा। माँ, उसतै क्यूकर माफी मांगूंगी, जिसकी माँ मन्ने पैरां में रोळ दी थी, वो मन्ने क्यूकर माफ करेगा? मैं तो उसतै कितनी भी माफी मांग लूँ, वो मन्ने कदे माफ नहीं करेगा। बेटी, जब सवेर का भूला सांझ ने उल्टा आ जा है, तो उसने भूला नहीं कहा करते। मेरी बेटी अपने घर ने आ गई, इसतै बड़ी बात के हो सके है? माँ, तू किस माटी की बन रही है? मन्ने इतना कुछ करया, फिर भी तू मन्ने अपनी छाती कै लगाणा चाहवे है। इसी माँ भी किसे ने नहीं मिलेगी जिसी मन्ने मिली है। नू कहा करे, बेटा दे के ने बेटी ले जा है। कोई बात ना, तू चिंता ना करिए, राजी खुशी रवांगे आपां दोनों ही। हाँ, मिलके। राजवीर की चिंता ना करे, उसने मैं समझा दूंगी। माँ, उसे की तो घणी चिंता हो रही है। कोई ना, मेरा बेटा है वो, तन्ने किमे कोनी कहवे। जै देख ना, उसकी माँ खुश है, तो उसने और के चाहिए? नुए तो चाहिए था कि उसकी माँ ने तू दाऊ रखे, सेवा पाणी करे उसकी, और वो काम हो ही जाएगा। हाँ माँ, तू बैठ, मैं चाय बना के लेके आऊँ तेरे खातर। ठीक है। मैं तो ठीक सूं, तू सुणा, तेरा के हाल है? फौज में लाग्या पाछे तो भूल ए गया तू तो। सुनो के? हाँ बोल, करूँ मैं पाछे। मैं न्यू कहूँ थी, कल डॉक्टर के गई थी, अल्ट्रासाउंड करवाना था मन्ने, तो वे न्यू बोले हस्बैंड के साइन चाहिए हैं। ले दे फिर, इसमें इतना सोचे क्यां तै है? कड़ै मारणी है? आड़ै मार दो एक तो। बस? ना ना, दो साइन और मारने हैं, एक आड़ै मार दो। और एक एक आड़ै सै, ले मैं बताऊं, ले जा। तावली आइए अल्ट्रासाउंड करा के ना, कदे उड़ै बैठी रह। हाँ हाँ, अल्ट्रासाउंड मेरा कित, ये तो तेरी रैली लिकड़ेगी। के बोलण लाग रही तू? ठीक बोलूँ हूँ, एक काम कर, अपनी बुढ़िया ने लेके और तू लिकड़ ले इस घर तै। अरे मेरे घर तै मैं क्यां तै लिकड़ ल्यूं? के बात है, ये जो कागज है ना, जमीन के कागज है, पढ़ लिए ध्यान तै, पढ़ना तो आता होगा तन्ने। अच्छा, जिस स्पीड तै ये मारे है ना, उसे स्पीड तै उल्टे पकड़ ले। क्यों, के बात है? हिम्मत कोन्या देखण की? आँख खोल के तू देख, क्यां के कागज है ये? मैंने तो देख रखे हैं। ध्यान तै पढ़। कोई ना, तेरी इच्छा भी पूरी कर दूँ। खुल गई आँख, देख लिए होंगे। तै के सोचे है? तै अर तेरा बाप ए शातिर हो, शातिर हम भी हाँ। एक दिमाग थारा था और इसके ऊपर दिमाग म्हारा चाल्या सै। ये तलाक के कागज हैं। उस दिन मैं रसोई में गैस की कापी टोहूं था ना। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। भाई घर बारी दुख पाया करे सै। अच्छा, प्रॉपर्टी के कागज, अर वो भी तमन्ना के नाम तै। रांड या साजिश कर रही है, म्हारे गेल इतना बड़ा धोखा करेगी, बेरा कोन था मन्नै। अरे न्यू ए लव मैरिज करी थी के मन्नै इस गेल? मेरे ती धोखा देवे या, फिर किसकी होगी? अच्छा, तो थम सब ने मिलके मेरे गेला गेम खेल्या है? अर तन्ने के करया? तू डबल डबल गेम खेले है, इंसानां गैला भी, दिमाग गैला भी, अर अपने बाप के कहे तै सबके नाम करा लिया। स्याणी बन के देखै थी के? तो के करती मैं? बता के करती? जो गलत हो ना, उसका गेल गलत करना कोई गलत कोनी होंदा। मैं गलत ना थी, इन्हें भिखारण बना के छोड़ दी थी मैं, जब सबकी मैं अपना नाम करवाऊं थी, अर थमने के करया? क्योंकि कुछ ना दिया, आच्छी ढाल लुगाई रला राखी है, पहरण ओढ़ण ने, खाण पीण ने, घूमण ने, लुगाई की जगह लुगाई बना के राखी है। तेरे रंग तो मैंने उसे दिन देख लिए थे, जब इस ढूंढ में तेरा पैर टेक्या था। फिर भी मैंने नू सोची, कोई बात ना, कोई बात ना। इब फालतू ना बोले, दरवाजा उस साइड है, जा सके है। बोड़िया, तन्ने या सजा मिली है ना, या उन कर्मां की करतूत है। देख, वा बेचारी बूढ़ी लुगाई, तन्ने कितनी रुवाई है, कितने दुख दिए हैं, ज्यादा करे है वो सब। अर एक बात का ध्यान रखिए तमन्ना, अगर माँ बाप की सेवा करेगी ना, तो ये पुण्य मिलेगा, ना तो जिंदगी भर तेरी रे रे माटी होती हांडेगी, चाहे कितनी ए चातर बन लिए। और आज यो ढूंढ नहीं बसाया ना तने, तो आगे जाके और भी ढूंढ नहीं बसा सकती, क्योंकि तू एक काली नागिन है। इस घर ने तो डसगी, यो तो शुक्र है बच गया। अगर कोई और होता ना, तो इब तई ना दौड़ा दौड़ा के मारा है। के समझाओ भाभी, इसका कोनी समझ में आवे। ठीक से जाई। जिसने भी किसी बुजुर्ग की आत्मा दुखाई है ना, वो हमेशा घाटे में गया है। जिस तरह तू गई है, वो क्या करे ना, जिसने की है मात पिता की सेवना, उसका बेड़ा पार है। और जिसने दुखाई मात पिता की दिलात्मा, वो डूबता मझधार में। आज तू बीच में डूबी है। भाई, इसकी गलती कोनी, या मन्ने सर पे बिठाई थी, अर सर पे बिठावड़ा आदमी लात मारया ही करे। अरे दुनिया तै लड़के मैंने इसका हाथ थाम्या था, लव मैरिज करी थी। अरे तन्ने मेरे प्यार का यो सिला दिया, चली जा मेरी आंख्यां आगे तै। देखा के है, धक्के मार के बाहर काढूं, चल। बिन आई मैं मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। राम राम जी सारयां नै। तो वीडियो थामी ने देखी ली भाई, कमेंट करके थामी बताइयो किसी लागी। इसमें हमने के दिखाण की कोशिश करी है, देखो माँ बाप सच में भगवान का रूप हो है यार, उनकी जितनी सेवा करी जा ना उतनी ए कम हो है भाई। नु कहा करां फिर तीर्थ धामां में घूमां हां, मंदिरां में जावां हां, फलाणी जगह जावां हां, किस खातर? अक हमी नै उनका पुण्य मिले। अरे जिब घर में भगवान रहे, थम उन्हें की सेवा कर ल्यो, उन्हें तो पुण्य प्राप्त हो जाएगा। और भाई, अगर इंसान जिस तरह या जो बहू थी, इसने जो करैक्टर करके दिखाया, माँ बाप के ऊपर हाथ उठा दिया, सब तै नीच काम है यो। मैं नु कहूँ नरक में भी जगह कोनी मिलेगी। अरे उनने कुछ कोनी चाहिए होंदा, सिर्फ दो वक्त की रोटी और प्यार के दो बोल। इस तै फालतू ना तो वो डिमांड कर दे किमे और ना उनने चाहिए। भाई केपी ने बहुत बढ़िया बात कही है भाई, माँ बाप की सेवा तो एक मेवा है भाई, जितनी भी ले जाना है उतनी ले लेनी चाहिए। बिल्कुल, और वो कहावत सुनी है, बुरा जो देखण मैं चला, मुझसे बुरा ना मिलिया कोई। अपने अंदर झांक के देखो तो अपने तै बुरा कोई नहीं है। जिसा करोगे उसा पाओगे, और माँ बाप की सेवा करोगे तो तरक्की पाओगे। इसी बात पे जय हरियाणा, जय भारत।